त तेंह तो एको अक्षर पढ़े लिखे नइ हस, फेर तोर परिवार ल पढ़ा लिखा के आज बने कामयाब बना दे हस अपन लोग लइका मन ल, त अइसे विचार कइसे आइस होही तोर मन में? अरे, मोर मन में अइसे विचार आइस, मैं अनपढ़ हंव त हंव भगवान, मोर सन मोर फैमिली काबर अनपढ़ रहय? कम से कम मोर फैमिली अउ मोर परिवार ह अच्छा पढ़ लिख, नौकरी चाकरी अउ अच्छा शिक्षित होके कम से कम मोर नाम ला तो रोशन करे। दुनिया में देखो तो फलानी नइ पढ़े, नइ पढ़े गा, लेकिन ओकर परिवार मन अच्छा पढ़े लिखे हे गा। सब परिवार अच्छा कारोबारो काम में जमे हे, बेटा, बहू, नाती, नतरा पढ़त हे, लिखत हे, अउ सबके दिमाग, बुद्धि सब फ्रेश हे। अरे, त मैं ह ये सोचेंव कि मोर फैमिली अउ मोर परिवार, मैं अनपढ़ हो गेंव त हो गेंव, लेकिन मोर असन अनपढ़ कोई मत रहय भगवान। अइसे कहिके मैं अपन मन में ठान लेंव, अउ ठान के जइसे मोर बेटा मन जाने समझे के लइक होइस, त मैं सबके पीछे तांता लगाएंव भइया, लड़ंग बड़ंग के रास्ता में नइ चलना हे, अच्छा रास्ता में जाओ अउ अच्छा आदमी बनो, ताकि दुनिया में हमर नाम चले, हमर बड़ाई होय, अउ दुनिया ह देखे तो अच्छा खुश रहय। अइसे सोच के मोर लइका मन के पीछे में मैं बहुत लगाव लगाएंव गा। मैं ह उंकर इधर उधर मत भटके कहिके ना, मैं उंकर पीछे 24 घंटा ध्यान लगाए रहंव। रे, कहाँ जाथस रे? कइसे करथस रे? अइसे करना हे रे, ये करना हे रे, ते ठीक ठाक पढ़बे त नइ पढ़स रे, ते ठीक ठाक ये काम करबे त नइ करस रे। अइसे 24 घंटा मैं ह उंखर में नजर रखे रहंव गा, ताड़ीत में रहंव मैं ह। तो आज मोर लइका मन सही रास्ता में गिस, गलत रास्ता में एको लइका नइ गे हे। अउ गलत रास्ता में कोई चल दिही, तो मोर बुद्धि ह भ्रष्ट हो जही, मोर दिमाग काम करना बंद कर दिही। अउ बहू बेटी मन ला भी मैं आज भी अच्छा से सुझाव देथों अउ समझाथों। मैं 10 बार बोलथों, मोर बहू मन एक बार भी नइ बोलही, ओकर बाद भी मैं बोले ल नइ छोड़ों। काबर? जे घर में अनबोलना रहिथे, ओ घर के पूरा कार्यवाही ह बिगड़ जथे भइया। तो ते मोर से बड़े रबे त रबे, मिही छोटे हूँ, लेकिन घर के कारोबार नी बिगड़ना चाहिए कहिके मैं ह सब बहू से जोर जबरदस्ती बोल के काम सरकाथों रे भाई। अउ कइसे बात ला बताओं? सही बोला।